Direct selling business से जितना तोहरे 50 साल में कमाए के नहीं परबा, उतना तोहरे 5 साल में कमाए के परबा। चाहल तो कमाए के लगिन परबा। और मैं देखो बहुत सारा आदमी मन के, इसने नहीं फेंको थो, मैं बहुत सारा आदमी मन के देखो, मोर अपलाइन मन के भी देखो, आज हफ्ता के 1.5-1.5 लाख टाका कमाए। हफ्ता में मन कर बोनस आवेल 1.5-1.5 लाख टाका हफ्ता हफ्ता। किछु मन कर 20,000, किछु मन कर 25,000। तो direct selling business एक एरकन बिजनेस है कि आज इंडिया में तेजी से आगे बढ़ते। और ये direct selling business के मैं चाहूँ कि घर घर के आदमी करे लगे direct selling business. यदि हमार सपना मन के जल्दी से पूरा करे के है, यदि तोहरे चाहल अपन सपना मन के पूरा करे लगे जल्दी से जल्दी, तो direct selling business के तोहरे स्टार्ट करे पड़ल कोनो भी direct selling company से जुड़ के। तो देखा, बहुत सारा एरकन डायरेक्ट सेलिंग के कंपनी मन है जैसो पैसा भी लगन आईडी बनाए बेरा और बहुत सारा कंपनी है जैसे पैसा बना के आईडी बनाए बेरा पैसा नहीं भी लगन। तो हमार कंपनी में आईडी बनाए लगन बिल्कुल फ्री है, 1 रुपया के इन्वेस्टमेंट नहीं लगल। और यहाँ तोहरे के बिजनेस भी सेटअप करे लगिन 1 रुपया के इन्वेस्ट करे नहीं लगल एक्स्ट्रा से, मतलब 1 टका देख नहीं हल। तो यहाँ तोहर एक फ्री में आईडी बन के तोहरे बहुत डांगोर एक बिजनेस सेटअप करे पारबा। तो यहाँ क्वालिफिकेशन कर बात करबो तो यहाँ जीरो क्वालिफिकेशन हो। एक अंगूठा छाप भी है, 40,000, 50,000 मंथली कमात है, वीकली कमात हैं। तो देखा, यहाँ वीकली के मन के मिलल, वीकली इरकन मिलल, वीकली हर वीकली 6 दिन के बाद में परफॉर्मेंस बोनस मिलल। तो 6 दिन, 6 दिन में। तो एखन मैं तोहरे के बता देता हूँ direct selling business का है कि कैसे काम करल direct selling business set के। तो एकदम सिंपल तरीका से तोहरे के समझाए को direct selling business के बारे। तो हमें नॉर्मली कोनो सामान किने जाल तो कहाँ किने लगिन जाल? लोकल मार्केट में या तो दुकान में, हो न? तो जब हमें दुकान से कोनो सामान किनिल तो 10 टका के वस्तु हमें 10 टका में किन के आनिल। एक साबुन किन के आनिल 10 टका के, तो वो साबुन के हमके कोनो कैशबैक मिलल जान। वो दुकानी कहल तो मोठिन से साबुन लगले तो के मैं कैशबैक अगला महीना घुराए के देबू कह के दुकानी कहल जाना। कभी नहीं कहल। हमें सालों साल से दुकान में सामान किन खाती, वो जितना भी महीना में सामान किन खाली, चाहे 500 कर बा, 1000 टका कर बा, 1500 कर, जितना भी सामान किन खाली, नेक्स्ट महीना में हमके कोनो रिटर्न आवेल जानो? हमारे घर में कोनो कैशबैक घुराए के आवेल जानो? नहीं आवेल। तो direct selling company से यदि तोहरे कोनो भी सामान किन खाता तो तोहर घर में रिटर्न कैशबैक आवेल। तो उटा डिपेंड करेल बिजनेस वॉल्यूम में, कितना तोहर बिजनेस वॉल्यूम होते, उकर हिसाब से तोहरे के 6 to 15%, 6 to 15% cashback घुराए के मिलेल। तो हर एक महीना 6 to 15% cashback milli, plus तोहरे के परफॉर्मेंस बोनस भी मिली। तो चला, मैं एखन तोहरे के समझाई देतो direct selling business कैसे काम करल सेटा के। तो सबसे पहला मैं एक एग्जांपल देतो बोर्ड में देखो कर आगे। तो हमें मान लेथी এটা একটা पेन লাগে। तो এটা मार्कर कहन, কিন্তু এটা একটা पेन লাগে। ई पेनटा कंपनी में सिर्फ 40 टका में এটা मैन्युफैक्चर होला। मैन्युफैक्चर होके अपन margin profit price राख के कंपनी का करलाई, 40 टका से ई पेनटाके बाहरे निकलाई दिलाई, कंपनी से बाहरे। और जब मैं ई पेनटाके किने गेलो रिटेल शॉप में तो मोट हिन से 100 टका लगाल गेलाई। तो 100 टकाटा लगाल गेलाई तो हिने 60 टका कहाँ गेलाई? पेनटा तो 40 टका में बन रहे। 40 और 100 के बीच 40, पीछे मोट हिन से 100 टका लगाल, तो 60 टकाटा कहाँ गेलाई? ओटाके हमके समझे का है। तो हमें उटा के समझे के पारबो तो direct selling business भी समझ जाबे। तो चला, मैं उटा के तोहरे के बोर्ड में एकदम सिंपल तरीका से दिखा दूँ। तो ओकर लगिन हमें आबई। तो हमें जब भी सामान किने जाल, कहाँ किने लगिन जाल? रिटेल शॉप में। रिटेल शॉप में तो हमें कस्टमर है कि तो हमें जाल रिटेल शॉप में सामान किने लगिन। रिटेल शॉप वाला के काठिन से सामान आनल? ई आनल होलसेलर ठिन से। होलसेलर ठिन से सामान आनल। होलसेलर वाला के काठिन से सामान आनल? डिस्ट्रीब्यूटर ठिन से सामान आनल। डिस्ट्रीब्यूटर ठिन से सामान आनल। ई डिस्ट्रीब्यूटर के काठिन से सामान आनल? मैन्युफैक्चरर माने कंपनी से। करंट चल गया। तो এটা आनल कंपनी से सामान। तो इस चीज को हमके समझेगा है। तो यहाँ हमके कितना लगा? कंपनी में बनलाई 40 टका। 40 टका से कंपनी जब बाहर निकला जाए तो हमार ठिनटा पहुँचते पहुँचते 100 टका हो जाए। तो 10 टका ई खाई दिलाई हमार, 10 टका ई खाई दिलाई हमार, 10 टका ई खाई दिलाई हमार, तो बाकी यार 30 टका गलाई कहाँ? तो एकर बीच में से एक और एक जन है, तो ओकर नाम लगे एडवर्टाइजर। तो तोहरे देखा लखन टीवी में लेल देखल है, माधुरी दीक्षित लाख साबुन कर एडवर्टाइज करल, तो लाख साबुन कर टेलर देखल माधुरी दीक्षित। तो का माधुरी दीक्षित जिंदगी में लाख साबुन के लगाए पा है हुई? उमन लाखों करोड़ों में कमाए उमन। तो के मन उसन कारण एक्टर एक्ट्रेस मन सब एडवर्टाइज करें। तो ये कंपनी का करल, केको भी एडवर्टाइज करे नहीं दल, इटा आदमी से प्रमोट करवाला रहे। एडवर्टाइजर मन जे सब लेगेन, वो पैसाटा के आदमी में बाटेल ई कंपनी। तो इटा के हमके का करे के होल? खुद से एडवर्टाइज करे के होल, खुद से प्रमोट करे के होल। तो एखन हिया हमार टोटल 60%। तो का हमें डिस्ट्रीब्यूटर वाला के जानिल, कोनो जान पहचान है के न, कोनो रिश्तेदार है के का? ई होलसेलर वाला से हमार कोनो रिश्तेदार है न का? ई रिटेलर वाला से हमार का कोनो खास पुरियाल है के? लेकिन फिर भी हमें ये मान के 10-10 टाका बांट दिली। और ये जेटा एडवर्टाइजर एड चलाल, जेटा एड चलाल, तो इके हमें 30 टका दे दिल। सबसे ज़्यादा तो यह सब पैसा लगेन, जे सब एडवर्टाइज करें, एडवर्टाइजर मन सबसे ज़्यादा पैसा लगेन। तो ये सब के हमें बिना जान ना पहचान कर फ्री में पैसा दे दे के ये सब के का करो थी? हमें धनी बना थी। हमार खून पसीना कर कमाई कर मेहनत से हमें ये सब के धनी बना थी। ये सब तो धनी बन जाता है। हमें ये सब कर दुकान से किनो थी जे सब तो धनी बन जाता है। कोनो थिन तो একটা गांव घर में देखबो, हमें একটা छोटो मोटो दुकान रहल, वो सब क्या करें, 5 साल के पीछे मान के देखिल, हमें डांगर दुकान बनाए देन, देख पाइल ने। लेकिन हमार का होल? हमें ओहे के रोहे रह जल। काले कि हमें मेहनत से कमाती और उमान के ग्रो करोती, उमान कर बिजनेस बढ़वाती, हमें खुद कर बिजनेस नहीं बढ़ाती। डायरेक्ट सेलिंग में हमार खुद कर बिजनेस बढ़ल। अब तोहरे के बता हूँ। तो देखा, यहाँ का होल? डायरेक्ट सेलिंग का के कहन? डायरेक्ट जेटा सामान कंपनी से डायरेक्ट कस्टमर ठिनटा जाल, वो सामान के कहन डायरेक्ट सेलिंग बिजनेस। तो जब भी तोहरे कोनो डायरेक्ट सेलिंग कंपनी में आईडी बनावल, तो फ्री में तोहरे डिस्ट्रीब्यूटर बन जावल। कस्टमर नहीं रहा टाइम में, ए ही आ जावल तोहरे ई जगह से डायरेक्ट ई जगह में आ जावल, ई जगह में आ जावल। जब फ्री में आईडी बनावल, ई जगह से तोहरे ई जगह में आ जावल, कंपनी से डायरेक्ट सामान लगावल, कंपनी से, मैन्युफैक्चर से डायरेक्ट सामान लगावल तोहरे। तो आईडी बनाए कर बाद में तो हियाँ से हियाँ सामान लगिल होले, हमार कितना बचल? तो 64% तोहरे के, 64% तोहरे के कंपनी अपन मालिक बनाए दिल। तो 64% कर तोहर मालिक बन जावल तोहरे। तो ओहरे हमके करे लगे डायरेक्ट सेलिंग बिजनेस। तो ई 60 टका का होल? हमें जब ई महीना जितना भी सामान खाइल, चाहे 500 टका, चाहे 300 टका, जितना भी सामान खाइल, अगस्त महीना में जितना भी सामान खाली, सितंबर महीना के 3 तारीख में हमके कैशबैक घुराई के मिली। यहाँ ये महीना जितना भी सामान खाली, सितंबर महीना के 3 तारीख में कैशबैक हमके घुराई के मिली। तो दुकान से यदि तोहरे सामान खावा, तो का महीना सिराते तोहरे के कैशबैक घुराई के मिली? यहाँ केकर बिजनेस बढ़ी? दुकानी कर बिजनेस बढ़ी। लेकिन यहाँ डायरेक्ट सेलिंग में अपन बिजनेस बढ़ी। और हर एक सामान में, हर एक प्रोडक्ट में यहाँ का होल, और भी तोहरे के अच्छा से समझाई देता मैं। आज तक हमें सिर्फ एमआरपी प्राइस के बारे सुन ही। एमआरपी प्राइस का के एमआरपी प्राइस कहन, सेटा के खाली हमें जानिल। तो दुकान में हर एक सामान में सिर्फ एमआरपी प्राइस तोहरे के देखे के मिलल। तो डायरेक्ट सेलिंग, कोनो भी डायरेक्ट सेलिंग बिजनेस कंपनी में तोहरे के मिली एमआरपी, पीछे डीपी, पीछे बीवी। तो यहाँ देख पा था एमआरपी, डीपी, बीवी। तो हमार डायरेक्ट सेलिंग कंपनी में का रहल? एमआरपी नहीं रहल। डायरेक्ट तोहरे डिस्ट्रीब्यूटर प्राइस में पावा, डिस्ट्रीब्यूटर प्राइस में सामानटा के पावा। और इटा होले बीवी। तो बीवी के समझे के लगन, हर एक सामान, ई डॉट पेन किनलो मैं, डॉट पेन में भी हर एक सामान कर अलग अलग पॉइंट रहल, बीवी रहल। इटे का कहन बीवी, बिजनेस वॉल्यूम। इटा के कहन बिजनेस वॉल्यूम। जब ई बिजनेस वॉल्यूमटा तोहार जितना भी तोहरे सामान किनते जवाल, महीना महीना जितना भी सामान किनते जवाल, हफ्ता हफ्ता, तो जब तोहर ई बिजनेस वॉल्यूमटा 99,000 कंप्लीट हो जाल, वो दिन से हमार একটা रॉयल्टी इनकम आवे के लगिन शुरू हो जाल। घर बैठ के रॉयल्टी इनकम, सैलरी रकम একটা आवे के लिए शुरू हो जाए। तो रॉयल्टी इनकम का के कहन? रॉयल्टी इनकम के मन के मिलल? तो एखन जे सब गायकार रहन, राइटर रहन, लता मंगेशकर बा जे सब एखन मर गलन, जे सब गायकार, उमान कर गाना जब हमें सुनिल, तो उमान के अकाउंट में कम से कम 1 रुपया हलो उमान कर अकाउंट में जाल, उमान कर परिवार कर अकाउंट में जाल, उमान कर छुआ पुता कर अकाउंट में जाल। हमें मुरियो जाए, उकर बाद में भी वन कर अकाउंट में पैसा मिलते ही रहे, तो उटा के कहें रॉयल्टी इनकम। तो हमारे यहाँ रॉयल्टी इनकम कर एक रास्ता बनल, पीढ़ी और पीढ़ी यहाँ पैसा आवे कर एक रास्ता बन जाए, रॉयल्टी इनकम कर रास्ता। तो सबसे बड़ा प्रॉफिट है कि यहाँ रॉयल्टी इनकम। तो रॉयल्टी इनकम बनाल हमारे घर में डायरेक्ट सेलिंग बिजनेस से। तो और भी है बहुत कुछ, तो एक दिन में समझक नहीं पड़ाई, वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाए। तो आगे कर वीडियो में मैं बनाबू कि यहाँ कमाई कैसे होल, कार कौन कमाई होल से।